एक लिपस्टिक की कीमत 2000 रुपए है, 20% छूट देने के बाद उसकी असली कीमत क्या होगी? एक लिपस्टिक की कीमत 2000 रुपये? हाँ, 2000 रुपए। मैं भी कहूँ, रुपये दे दे, रुपये दे दे, नाश कड़ा हो रहा है। अच्छा। ओ थारा भला हो, थारा रहे। एक लिपस्टिक की कीमत 2000 है। 2000? लिपस्टिक तो चाहे तू 10,000 की ले ले, या तो 2000 कीमत है, कितने की ले ले, जिसा गुड़ गेरे उसा मीठा। यो मीठा मेरा पीतळ काढ दिया मीठे ने। इब सवाल पै आ जा ने। एक लिपस्टिक की कीमत 2000 रुपए है, 20% छूट देने के बाद उसकी असली कीमत क्या होगी? बताओगा, इस लिपस्टिक की असली कीमत क्या होगी? आज ऊंट पहाड़ के नीचे आ गया, लिपस्टिक ने भी देखूं और इसकी कीमत ने भी देखूं। वो तो टाइम बताओगा, कुण ऊंट पहाड़ के नीचे आया है, कुण ना। मन्ने ल्या दिया ऊंट पहाड़ के नीचे, मैं उसका उत्तर बता दूंगा। अच्छा। हाँ। और ना बता पाया तो 100 रुपये देगा मन्ने, मैं बताऊंगी फिर इस लिपस्टिक की कीमत असली कितनी है। अरे उड़े ती तो मैं नौबत नहीं आण दूं। अच्छा। हाँ। अगर तन्ने बता दिया तो 500 रुपये जीत जाएगा। मंजूर है। दो ही मौके दूंगी पर। अरे एक मैं पार मारूं। बीच में डूबेगा। पहला मन्ने दिमाग लाण दे। चल बता तै। एक लिपस्टिक की कीमत है 2000 रुपये, 20% डिस्काउंट देखना इस पे। एक लिपस्टिक पे 2000 पे 20% डिस्काउंट। अरे, बड़का वाला सवाल, 400 रुपये हो गया। तो एक लिपस्टिक की कीमत होगी 1600 रुपये। 1600 रुपये। 1600। अच्छा। हाँ। 1600 रुपये। हाँ। पर यो तो आंसर तेरा गलत है। तो अपना सवाल पढ़ लेके तो तन्ने दिक्कत हो जाए। 2000 पे 20% डिस्काउंट है। सवाल मैंने पढ़ रखा, तू आंख खोल के पढ़ और जब बता मन्ने इस एक लिपस्टिक की असली कीमत क्या है। एक लिपस्टिक की असली कीमत है? हाँ। एक मिनट, जब मैं हट के फिर चेक कर लूं अपने आंसर ने। एक लिपस्टिक की असली कीमत, भाई, इसका उत्तर 1600 रुपये बना है। 1600 है? कत्ती कन्फर्म हूँ। कत्ती फाइनल डिसीजन है तेरा? अरे, कत्ती 100%। 1600 तो गलत है। ये बता दे तू, इसका उत्तर के है? एंट्री फीस लागेगी, दे 100 रुपये। 15 साल तै रुपये देण लाग रहा हूँ मैं। मैंने न्यू कही थी, इस सवाल ने ध्यान तै देख और जब इसका आंसर बता। देख इब, एक लिपस्टिक की कीमत 2000 रुपए है, 20% छूट देने के बाद उसकी असली कीमत क्या होगी? हाँ, वही तो मैं कहूँ। तो लिपस्टिक की कितनी कीमत है? 2000 रुपये। पर ये 2000 कद है? जब 20% छूट मिल ली। 20% छूट देने के बाद इस लिपस्टिक की कीमत है 2000 रुपये। तो सुन, 20% छूट दे दी, ठीक है, तो कितना आंसर आया? 2500। 2500 हो गया। हाँ। 2500 का 20% डिस्काउंट कराएंगे तो उत्तर कितना आया? 2000। तो इस लिपस्टिक की असली कीमत कितनी थी? 2500। अरे ओ ज्ञानवीर योद्धा। हाँ। एक लिपस्टिक की कीमत है 2000 रुपये। हाँ। 20% छूट देने के बाद उसकी असली कीमत क्या होगी? फिर वो है तो मैं कहूँ हूँ, एक लिपस्टिक की कीमत 2000 रुपए है, 20% छूट देने के बाद। अगले वर्ड ने भी तो पढ़ ले। वो तो क्वेश्चन है ना, न्यू तो न्यू उत्तर पूछ रखा ना कि उसकी असली कीमत की है। आड़े ती देखना इस सवाल ने। क्यों देखो, उसकी ओर जोड़े, उसकी असली, या आड़े तक, इसने आड़े तक जोड़। ओ झंडू, इसकी असली कीमत तो बताऊं मैं, ध्यान से देख, एक लिपस्टिक की कीमत 2000 रुपए है, 20% छूट देने के बाद, यो सवाल आड़े ती ले, तो उसकी असली कीमत कितनी होगी? 2500, 2500, 500। एक बात बता, 2500 का जब 20% छूट देवेंगे, 2500 की, जब तो 2000 रुपये आया। ओ रोली, इसका उत्तर 1600, 1600। हाँ, अपन 600 रुपये दे मेरे यार। इसका तो 50,000 है, बता, क्या करेगा? रोली मार गी, उसकी असली कीमत 1600, 1600।